जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर न्यू ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, हमन आज जाने वाला हन टिकटॉक स्टार देवेंद्र भाई के गांव कसडोल। तो आओ हमर वीडियो में बने रहा, आप मन ला लेके चलथन कसडोल और भाई से घर ला भी दिखाबो और भाई से भी मिलाबो। तो हमर वीडियो में बने रहा संगवारी हो। एक छोटे से जिद हे, कहाँ बड़े ख्वाब मोर, एक चुटकी सिंदूर अउ लेना हे सात फेरा साथ तोर। अरे हो, कसडोल ह बहुत बड़े गांव है, हमन ला पता नहीं है कि भैया के घर कहाँ पर है। और कल ही हमन ला पूछत पूछत जाना पड़त है भैया के गांव। हमन ला पता नहीं रहिसे कि भाई के घर कहाँ गए, और कल ही ढूंढत ढूंढत जाना पड़त है। और भाई के घर ह बकेली पारा में है, तब आप मन ला लेके चलथन भैया के घर। संगवारी हो, आ चुके हन कसडोल भाई के घर के सामने। जस्ट देख सकत हन भाई के घर हरे। तो हमन मुलाकात करान, भाई हा बहुत अच्छा अच्छा कॉमेडी शायरी भी बोलथे और दर्द भरे शायरी। तो भैया के जस्ट घर के सामने में हवन मौजूद, देख सकत हन। तो आवा हमन आप मन ला लेके चलथन भैया के घर के अंदर और भैया से भी मिलवाबो। आ चुके हैं भाई के घर हरे, भाई के घर देख सकत हन। और भाई जस्ट अभी सुते रहिसे, पिताजी से बोलेन त उठे से भाई सुते रहिसे, देख सकत हन भाई। सबसे पहले अपन के गांव कौन से हरे? मोर गांव यही हरे कसडोल, बलौदा बाजार जिला पड़थे। त भाई अपन के गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड है या नहीं? नहीं यार, गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड नहीं। तो अतना दर्द भरा शायरी कहाँ से आप मन बनाते हैं? वैसे स्टार्ट में बनान ना दर्द भरे, त आदमी मन दर्द भरे ल ही पसंद करिस, त ये वजह से निरंतर आगे बढ़त रहेन। दर्द ही ज़्यादा आदमी मन पसंद करथे, दर्द ज़्यादा बनाथन। और ऐसी प्यार मोहब्बत वाला भी ज़्यादा पसंद करथे, लेकिन जेला दर्द भरे ज़्यादा पसंद करथे, वोला प्यार मोहब्बत में उतना नहीं करे, एकरे वजह से दर्द भरे वाला ज़्यादा बनाथे। तो भाई, आप मन के कई झन वीडियो देखत हो यूट्यूब में, तो कई झन भाई मन कमेंट करत हो कि भाई, आप मन अच्छा अच्छा शायरी बोलता, ओकर ठे अच्छा से शायरी, दर्द भरे शायरी, तो ओकर लिए दर्द भरे शायरी सुना। हाँ, ओकर लिए। कनी कैमरा बंद कर ले। हाँ, लास्ट टाइम। ओकर लिए तो शायरी। नशा मोहब्बत के हो या शराब के, होश दोनों में खो जाथे। फर्क सिर्फ अतना है कि नशा सुला देथे, मोहब्बत रुला देथे। घर जात जात पहले अच्छा से कोई शायरी। शायरी सुनाना चाहता हूँ सेठ वाला। का पता रहिस, का पता रहिस मोला कि का का मोर से छुपा जात रहिस। धीरे धीरे पता चलिस कि मोर फोन काबर अतना लेट से उठा जात रहिस। कोई दूसर के सामने बस मोला दोस्त बता जात रहिस। और सोचे रहेंव नाराजगी ही मिट जाही, लेकिन ओकर तरफ ले तो रिश्ता ही मिटाए जात रहिस। संगवारी हो, हरे भैया के घर देख सकत हा, और भैया यहीं पर खड़ा होके वीडियो बनाथे और बहुत बहुत अच्छा शायरी, दर्द भरे शायरी सुनाथे, देख सकत हा। तो भाई, एक अच्छा से और शायरी। शायरी ये मेरा जिस स्टार्ट करता हूँ, ये मेरा बना के, टेका के ये मेरा बनाता हूँ, मोर पास स्टैंड नहीं है, नॉर्मली बनाथन जी। आप मन मया दुलार दू, शायरी वायरी लास्ट जात जात सुनाना चाहता हूँ कि बेवफा मन के दुनिया में वफा का काम के, जब नशा है यार के, तो प्यार मोहब्बत का काम के।